आई एगो बिरह रस कजरी हमरो रस के बीच में भेज जा रहा बानी। हमरा आशा पूर्ण विश्वास रस सबके पसंद आई। देखी एगो सखी सावन के महीना में एगो सखी के फोन करके पूछत रही के सखी बतावा अपन सब समाचार का हाल बताहार। वह सखी कहत है सखी से कैसे किया हो सखी घर नहीं बाड़े मोर सजनवा नवाना भावे सखी किया हो सखी घर नहीं बाड़े मोर सजनवा नवाना भावे सखी आंगनवाना भावे सखी आंगनवाना भावे सखी किया हो सखी घरे नहीं बाड़े मोर सजनवा नवाना भावे सखी किया हो सखी घरे नहीं बाड़े मोर सजनवा अंगनवाना भावे सखी। तरीका बिरह के बनवा तनवा छेदला बदनवा सखी बड़ा निर्दया पियवा बुझना दरदिया सखी बिरह के बनवा तनवा छेदला बदनवा सखी बड़ा निर्दया पियवा बुझना दरदिया सखी। कहतरी किया हो सखी काटयस गले लगहनवा सजनवा घरे सखी किया हो सखी काटयस गले लगहनवा अंगनवा भावे सखी अंगनवाना भावे सखी अंगनवाना भावे सखी किया हो सखी घरे नहीं बाड़े मोर सजनवा अंगनवाना भावे सखी किया हो सखी घरे नहीं बाड़े सजनवा अंगनवाना भावे सखी। लास्ट का पिंटू बलमुआ सखी घर नहीं आवत रे चढ़ली जवानी हमर माटी में मिलावत रे पिंटू बलमुआ सखी घर नहीं आवत रे चढ़ली जवानी हमर माटी में मिलावत रे। कहतरी किया हो सखी माहुर अस लागला भोजनवा अंगनवा भावे सखी किया हो सखी माहुर अस लागला भोजनवा अंगनवा भावे सखी अंगनवा
भावे सखी आंगनवाना भावे सखी किया हो सखी घर नहीं बड़े मोर सजनवा आंगनवाना भावे सखी किया हो सखी घर नहीं बड़े मोर सजनवा आंगनवाना भावे सखी भावे सखी भावे सखी भावे सखी।